आजादी, तो इज्जत बोली आजादी, भाइयों से पूछा आजादी, तो गैरत बोली आजादी, जब बाप से पूछा आजादी, तो शफकत बोली आजादी, तो शफकत बोली आजादी, ये राह कटन है आजादी, ये राह कटन है आजादी, इस राह के अंदर आजादी, जेलें भी होगी आजादी, जेलें भी होगी आजादी, जेलें जो होगी आजादी, वो हमसे बढ़ेगी आजादी, वो हमसे बढ़ेगी आजादी, लाठी भी चलेगी आजादी, सर्रों पे लगेगी आजादी, गोली भी चलेगी आजादी, सीनों पे लगेगी आजादी, बाजू भी कटेगी आजादी, गर्दन भी कटेगी आजादी, बाजू भी कटेगी आजादी, गर्दन भी कटेगी आजादी, लाशें भी गिरेगी आजादी, लाशें भी गिरेगी आजादी, क्या फिर भी कहोगे आजादी, क्या फिर भी ले लोगे आजादी, क्या फिर भी कहोगे आजादी, क्या फिर भी ले लोगे आजादी, इमरान कमांडो आजादी, पुख्तून कमांडो आजादी, ललकार के बोलो आजादी, अब चार के बोलो आजादी, अब चार के बोलो आजादी, रियासत को सुना दो आजादी, अदालत को सुना दो आजादी, हुकूमत को बता दो आजादी, डीजल भी सुन ले आजादी, नेशनल भी सुन ले आजादी, पीपल भी सुन ले आजादी, पीपल भी सुन ले आजादी, इमरान है रहबर आजादी, इमरान है रहबर आजादी, इमरान का मकसद आजादी, पंजाब की ताकत आजादी, पुख्तून रिवायत आजादी, बलोच सकाफत आजादी, ये सिंध सियासत आजादी, ये सिंध सियासत आजादी, पाकिस्तान जिंदाबाद, इमरान खान जिंदाबाद। आखिर کې یو پیغام ورکول غواړم الیکشن پورې وخت هم کم دی خو هر نوجوانانو ته دا درخواست کوم چې د خپل حقې دپاره هغې کسانو لپاره به کمپین کوئ د هغې چې کوم انتخابي نشان دی صرف او صرف به هغه په خلکو باندې پېژنئ قاسم خان چې کوم موږ سره انتخابي نشان دا ضروري پیغام دی همدا شان شانداره ګلزار صاحب وایي چې کوم انتخابي نشان دی پیاله ده زه خپله د سنټرل کورن یم هلته چې کوم کینډیډیټ د هغې لپاره صرف درته یم چې کوم پیږي 95 والا کورنمون لپاره بڑے بند کا کنا چپ چا کنا ډېر نر ځوان دی د هغې انتخابي نشان هم پیاله ده نو تاسو ټولو ته درخواست کوم چې 8 فروری پورې دا کمپین وکړي چې کوم انتخابي نشان نه دی هغه په خلکو پېژندل ډېره مننه